हो भौजी? सुनले बाटी बड़ा है, मैं भी ये कैले बाटा। सही तो सुनलू है, पढ़ले तो हई। तो एगो सवाल का जवाब दे दो तब जानब कि मैं कैले हुआ भी ये कैले हुआ। ऐसन कौन सवाल बे भौजी जोने के हम जवाब ना दे पाए? पूछा। सुना। बोला। आके कहले पढ़ब लिखब बा जरूरी ताके देहले ओकर आधी करवाए देवरू के देहले ओकर आधी। ए भौजी। हाँ देवर बाबू बोला। इहे तो हर सवाल बा। औरी का? तो सुना। हाँ बोला। अरे फूले जी कहला पढ़ब बा जरूरी ता बाबा साहेब अधी करवाए भौजी बाबा साहेब अधी। बड़ा सही जवाब देला हो। और कहो भौजी? कहो हम तो कहीं दिन भर रिलिये बनावेला। अरे रिलिये ना, हम पढ़ाइयो कैले हैं ये भौजी। हम तो कहीं नकल मार के पास भैलवा। सुना। नकल ना मरले। बोला। आके लिखले गुलाम गिरी तके लिखले संबी धनवाए देवरू के लिखले संबी। हाँ तो भौजी तो हूँ पूरा सवाल एकदम चुन चुन के धैले बाड़ू। औरी का? ला अच्छा एहू के जवाब सुन ला। बोला। अरे महात्मा फूले लिखे गुलाम गिरी ता बाबा साहेब संविधानवाए भौजी बाबा साहेब। बड़ा जानकार लौकत बाटा हो। सुना। बोला। आके छोड़ा ले राजा रियासत तके छोड़ा ले उछला रैया ए देवरू के छोड़ा ले। ए भौजी। हाँ देवर बबुआ बोला। ला एहू के जवाब सुन ला। सुनावा। अरे गौतम बुद्ध छोड़ले राज रियासत त सम्राट अशोक लड़ैया